चलिए, बहुत अच्छा है। 1 मिनट। बंडी को पहनिए। एंगा लगी कि होरमारिन गे मेंदरा लगी रई। होरमारिन, निके चेक ननोर ते तेंगोर कि हाँ मेंदरा लगी रई, मला मेंदरा लगी रई। निकर तेंगा ओंगनर, मेंदरा लगी रई कि मला एंग्है कत्था। जरा सा बस निके तेंगोर चोर, होले एंग्है हूँ क्लास ओरे मनो कालो। लेगे अन्ती ढेर बग्गे आलर अंड़सर केरकनर, कमेंट नना गुट्ठी भया, ने ने अंड़सकदर एरदन जरा। ना के मंजू बाखला, जोहार, कोड़े रई। ठीक रई। और निकिर जूली मिंज, जोहार सर, होरमारिन जोहार। और एकासे लग्गा लगी रई, होरमी कोड़े रई। जूली मेंदरा लगी, ठीक। दौ अन्ती। तो जमा अंड़सका होरमा कुँड़ुख़ बगारिन, ददा, दीदी बगारिन होरमारिन, एंग्है तरती एन होरमारिन मुजरा नन्दन, ओलगदन, जोहार। तो लेगे इन्ना ता जे रई कत्था ओरे नन्दन, इन्ना ढेर बग्गे पइयाँ रई। एकदम कठवारकन केरकादन इन्ना माख़ा बकी। लेकिन नीम अमके कठवारआ गे, नीम मोबाइल नू रअदर बढ़िया से रअके। तो इन्ना ता जे रई, इन्ना जे टीप रई, इन्ना टीप गही खीरी जे रई, आ खीरी रई, ओतख़ा राना बेड़ा। सन्नी कुना टीप रई, इदिन इदियुन। अरा ओन्टा कत्था बओन, बग्गे एंगा सन डेटा मल्ला, चेरो डेटा एकदम मुंजरा केरकी चा, ख़ने एन क्लास होआ पोलकन, इन्ना होला, एकअन डिस्टर्ब मनो होले नेला बके ननोन कत्था। ते जे खीरी रई, ई खीरी जे रई, ई खीरी गही जे नायक हिकदस, या बआ ओंगदत हीरो हिकदस, आस रअदस बुधवा। ई जे एकसन ई खीरी मंजकी रई, आद रई पद्दा ता हिके, ई पद्दा नू ई खीरी मंजकी रई। तो ई खीरी कहने बुधवास गही कत्था मना लगी रई, बुधवास एकासे रअदस। बग्गे ने कुँड़ुख़र गही कत्था एका बारी टूड़ना होले बुधवा दी नामे चिनर होरमर। चाहे इन्दिम लुरगर आलर मना। त अन्ने रई बुधवास जे रअदस, आस हुरमी बेड़ा ओतख़ा रअदस आस। आस गही पता मल एन्दरा लग्गी मल लग्गी, आस हुरमी बेड़ा नू ओतख़ा रअदस उठिया, आस अतरा अतरा निक्की के संगे रआ मला बेद्ददस। तो आस गही इस हनी ओतख़ा रअना ती आस गही एन्देर ख़ंजपा ख़क्खरई, मला ख़क्खरई, इदिन निकिर हूँ मला अख़नर, होरमर बलनर कि बुधवास गही ओतख़ा रअना ती एन्दरा फायदा ख़क्खरई। आस गही लग्गी कि ओतख़ा रअना ती ओन्टा फायदा रई कि एन जे ओतख़ा रओन होले एंगा निकिर गे कत्था मेना मल लग्गो, अरा आर गे लेखा एंगा नलख नना मल लग्गो। एन्देरगे कि निकिर संगे एन रओन होले एंगा आर गे कत्था मेना लग्गो, अरा आर गे लेखा नलख नना लग्गो, अरा एंगा कोड़े मला लग्गिया, अरा एन अन्ने लेखा नलख मला नंजकन, होले फिर ओन्टा आर संगे ओन्टा कत्था मनी काली। ख़ने आस बअदस के मला ओतख़ा रअना दी कोड़े रई, ओतख़ा रअना ती फायदा रई कि एन एंग्है मन मुताबिक नलख ननोन, निकिर गे बंदिश नू मल रअदन कि एंगा आर लेखा कत्था नना लग्गो, अरा मल नना लग्गो। ते इदिन ईस इया नू तेंगका रई। अरा आस गे लग्गी कि ओतख़ा रअना ती ईद ओन्टा फायदा रई कि ओतख़ा रओन होले एंग्है मन मुताबिक एन कत्था ननोन, अरा एन ढेर बग्गे एन घोखआ ओंगदन। कि ए बग्गे एन ढेर गड्डी गुट्ठी ती कत्था घोखआ ओंगदन, एन्ने लेखा गड्डी कत्था कि एन धर्मेस गुसन अंड़सोन कालोन, एन्ने लेखा कत्था घोखा ओंगदन। आस गही जे ओतख़ा रअना गही कत्था जे रई ढेर गेच्छा तक रहचा, होरमर अख़ा लगियर कि ईस ओतख़ा रआ लगदस। तो एन्ने लेखा दिम आस ख़ल्ल उखड़ी ता नलख मुंजरा हूँ काला लगिया, अन्नु हूँ आस ख़ल्ल उखड़ी नू ओतख़ा दिम रआ लगियस। तो उन्दुल बेड़ा ता कत्था रई कि एन्ने लेखा दिम ओन्टा एतवस मंदस, आस जे रअदस एतवस, आस जो बुधबस गुसन रअदस, एरा कादस कि बुधबस जे रअदस, आस ओतख़ा एन्देरगे रअदस, आस एन्देर नन्दस आस। आस ओतख़ा रअदस दरा नेके नाद संगे कत्था नन्दस, कि नेके चुड़ैल संगे कत्था नन्दस, कि नेखा संगे कत्था नन्दस, अदिन आस एरा बेद्ददस। तो उन्दुल जे रई, उन्दुल ओन बेड़ा ता कत्था रई कि एतवस रअदस, आस चइल कादस बेद्दा गे। नेखा गुसन, बुधबस गुसन भेंट नना गे कादस आस। आस जिया नू घोखदस कि बुधबस ओतख़ा एन्देरगे रअदस, अरा ओतख़ा नू एन्देर नलख नन्दस। एतवस गही जिया नू हूँ ओन्द किसिम गही घोख बरचा केरकी रई। आस गे लग्गी कि आस ओतख़ा रअना ती नेखा संगे कछनखरदस। आस ओतख़ा रअना ती आस गे एन्दरा ख़क्खरई। आस गे लग्गी कि एका नाद रई का, ख़ने आस संगे आस कत्था नन्दस, कि एका चुड़ैल रई अदी संगे कत्था नन्दस, का एकअम धर्मेस संगे ईस कत्था नन्दस। एन्ने लेखा आस गही जिया नू घोख कोरी काली। दरा आस कानुंग रअदस, तो कानुंग कानुंग आस गही डहरे नू बुधबस ख़क्खरदस। आस बुधबस दिम बेद्दा काला लगदस, अरा आस गही बुधबस दिम ख़क्खरदस। ख़ने आस जे रहचस, ख़ने एतवस जे रहचस, आस पद्दा नू मला रआ लगियस, आस बारहो मास पद्दा ती बहरी रआ लगियस। ख़ने आस बुधबसिन चिन्हा पोल्लस। दरा आस बुधबस ती मेन्दस, बुधबस गही एड़पा एका तरा रई। ख़ने बुधबस जे रहचस आस हूँ एन्ने लेखा मल एरियस, उठे काल गे बग्गे ध्यान मल चिच्चस। ख़ने आस तेंगे चिच्चस तंग्है एड़पा, कि एंग्है एड़पा भई नू रई, इतरा नीन चइल काला। पहें आस मला मेन्दस कि भई बुधबस गे एड़पा एन्देर काला लक्कादन। ईद हूँ मल बाचस कि एनिंग बुधबा रअदन, बा एन्देर कत्था रई। आस बाचस दू, आस मेंजस हूँ मल, अरा एतबस रअदस, आस हूँ मल मेंजस कि नीन ने हिकदय, निंग्है एड़पा एकसन रई, नीन एन्देर नन्दय, एन्ने लेखा कत्था हूँ एतबस मला मेंजस। ख़ने एन्ने लेखा कत्था मंजा, अरा आस बुधबस गही एड़पा तरा चले केरस। आस मेंजस एका तरा बुधबस एड़पा तली, दरा आस तिंगेचस, अरा तरा बुधबस चले केरस। इदी एड़पा अंड़सियस, दरा तिंगियस कि भई एन बुधबस एका तरा रअदस, एन बुधबस ती भेंट नना बेद्ददन एन। ख़ने एतबस मेन्दस एन्ने लेखा। ख़ने बुधबस गही एड़पा नू तंगड़िस रअदस, बुधबस गही तंगड़िस रअदस, ख़ने आस बअदस कि बुधबस तो अक्कुन ही रहचस, आस चइल केरस। तो उंगुड़ इजा होले आस बड़ोस। तो बाचस के जोक बेड़ा इजा, जोक बेड़ा नू आस अंड़सोस कालोस, जोक बेड़ा ख़ोख़ा नू नीन आस ती भेंट ननके लोके। ख़ने आस उंगुड़ हूँ मल, बाचस ठीक रई, उंगुड़ रअना गे बेड़ा रई, ओक्कदन कादन। ख़ने आस एड़पा नू दिम रअदस कादस, ओक्कदस कादस। दरा बअदस के मला एन आस ती भेंट ननोन दरा दिम कालोन। ख़ने आस मेंजका हूँ रहचस, बुधबस गही तंगड़िस कि भई एन्देर नलख रई, एन्दरा रई तेंगा, होले एन अन्ने लेखा दिम नलख तेंगोन चिओन, कोई एन्दरा एंक नलख रई होले। एतबस बाचस के मला, एतबस बाचस कि ढेर उल्ला मंजा केरा, एन पद्दा मला बरचकादन, ख़ने आसिन मल एरकादन, ख़ने अना आस ती एन भेंट नना बरचका रअदन। जोक गहड़ी नू सही नू बुधबस अंड़सदस, आस एरदस, दरा ख़ोख़ा नू तंग एक दूसरे री चिन्हना लोनर। दरा बअदस के अरे, खुसमानुम बअदस के अरे, नीन अक्कुन निंग्है संगे भेंट मंजकी रहचा, पहें एन अतरा ता काला लक्कन ख़ने एन हूँ मल ध्यान चिचकन, नीन रहचका, एरा ढेर उल्ला ख़ोख़ा नू एमा नमा भेंट घाट मंजकी रई, अरा कोड़े लग्गा लक्की रई, एन्ने लेखा कत्था आस तेंगदस। दरा एन्ने लेखा कत्था मनी, दो बस हाँ ठीक रई। तो बाचस के ठीक रई, तनी घड़ी रअदन, दरा एन हूँ कालोन, एन एन्देर कियन अक्कुन ढेर घड़ी मंजा केरा, एन ओतख़ा रअदन। ख़ने बुधबस हूँ कोड़े लग्गिया, ओतख़ा रअदन। ख़ने आस बअदस के भई, एन हूँ ओतख़ा रआ बेद्ददन एन, तो हने बुधुस बाचस के भैया एन हूँ निंग्है लेखा दिम ओतख़ां रअदन, ओतख़ां रअना ती गुद्दा कत्थन निंग्है ती अख़ा बेद्ददन। आस बादस, हने एत्तुआस बादस कि एन हूँ निंग्है संगे ओतख़ां रआ बेद्ददन। एन्देर कि निंग्है संगे रओन, होले निंग्है ओतख़ा रअना गे जे गुद्दा कत्था रई, अदिन एन अख़ा बेद्दन। एन्देर कि एत्तुआस तो बरचका दिम रहचस आस हनी कि बुधुस एन्देर गे हनी ओतख़ा रअदस। ख़ने आस बादस के अरे एन्ने लेखा कोई कत्था मल्ला, ओतख़ा रअना ती ईद मनी काली कि ओतख़ा रअना ती एन ढेर बग्गे कत्थन एन घोखआ ओंगदन कि एकस मन्ना चाहिए, मला मन्ना चाहिए, एन्दरा मन्ना चाहिए, इदिन हूँ घोखआ ओंगदन एन। अरा नेला एंगा एन्देर नन्ना रई, इदिन हूँ एन घोखआ ओंगदन। चेरो गुट्ठी नू एंग्है संग एन्दरा मंजकी रई, इदिन हूँ एन घोखआ ओंगदन। अरा एकस मन्ना चाहिए, एन्ने लेखा हूँ घोखआ ओंगदन। एन्दरा मला मन्ना चाहिए, एन्ने लेखा हूँ एन घोखआ ओंगदन। एन्ने लेखा बुधुस तेंगदस। बादस ओतख़ा रअना ती फायदा इदिंग रई कि एन ढेर बग्गे कत्थन एन घोखआ ओंगदन। एन्ने कत्था घोखना ती एन एंग्है बोलता तुरु हूँ कछनखरआ ओंगदन। बोलता मनो आत्मा। अपन आप ती कत्था नन्ना ती तंग्है जोक दव मलदव हुरमी कत्था अख़तारी काली। ते एन्ने लेखा कत्था आस तेंगदस। तो एन्ने लेखा बादस के तंग्है ती कत्था नखरना ती एंग्है बरना बओ उल्ला एकास मनो, एकन्ने मनो, इदिन हूँ एन घोखआ ओंगदन। अरा एंग्है आत्मा ती, एन्ने बोलता ती हूँ लूर एन ख़क्खा ओंगदन। एंग्है ती दिम कत्था नन्ना ती, एंग्है बोलता ती दिम एन लूर कत्था धरआ ओंगदन। तो एन्ने लेखा कत्था मन्ना ती जे एतवास रअदस आसे कोड़े लग्गी कि हाँ सही कत्था रई कि अपन आप ती कत्था नन्ना ती और ओतख़ा नू कत्था नन्ना ती ढेर गड्डी गुट्ठी ता कत्था घोखआ ओंगदन। एन्ने नन्ना ती एन बरना उल्ला ता हूँ कत्था घोखओन लोन होले एन धर्मेस गुट्ठी हूँ अंड़सा ओंगदन। ख़ने आस अख़दस कादस एतवास कि भई एन्ने लेखा रअना ती दव कत्था मनो कालो। अरा आस ईद हूँ बादस कि ओतख़ा रअना ती ईद रई कि एन्दरा कत्था मंजकी रई अदी कत्था हूँ घोखआ ओंगदन। अरा एन्ने लेखा घोखना ती एंगा पस्तारना लेखा नलख मला नना ओंगदन एन। अरा एंग्है जे बरना उल्ला रई अदिन ती एन कोड़े ती नना ओंगदन। ख़ने एतवास खूब खुसमारदस कादस कि हाँ भाई, ओतख़ा रअना ती ढेर बग्गे फायदा रई, ओतख़ा रअना ती एन सौंसे ख़ेख़ेल नू एन एन्दो दव कोना अड्डा नेन ख़क्खा ओंगदन एन, एन्ने लेखा एतवास गे लग्गी। ई छुटी कोना जुक्की कोना खीरी रहचा मुंजरा। ई खीरी जे रई ओतख़ा रअना बेड़ा इदी गही टूड़ू रई सै बसंती कुमारी कुजूर। अक्कुन आद नम्है मझी नू मल्ला। ईद गही कुन्दरना जे रई 28 जनवरी 1959 ईस्वी नू मंजकी रई, अरा इदी गही जियान मुंजरना 26 अगस्त 2012 नू मंजकी रई। इदी गही टूड़का जोक पोथी रई, अइय्या नू हनी कोहाँ कोहाँ महबर गर पोथी रई, कत्थ खीरी, मतलब दौ बिल्ली, चाला अखड़ा, छाता बेड़ा हेद्दे, एन्ने लेखा इदी गही ईद टीप टूड़तारकी रई। अरा इन्ना ता जे टीप रई, ओतख़ा रअना बेड़ा, ईद तेंगा लक्कादन निमन कत्थ खीरी ती। ई जे रई, ईद इंटर ता पोथी नू रई। तो निमा गे एकासे लग्गिया, तेंगके कोड़े लग्गिया, मल कोड़े लग्गिया, एकासे लग्गिया कमेंट ननके, अरा लाइक बटन हूँ तेंगके ननके। तो आ गूटी नू होरमारिन इदिम बग्गे बओन, नेला पुना खीरी संगे ख़क्खरोत, आ गूटी होरमारिन दव माख़ा। जल्दी की।